लेटे हो गई बाप रे बाप। बाबू सुन ना त कहो तने लैट्रिनो में पानी धर ना तो तनी लागल बा। हम कहीं जाते तनी तेजी में बानी ठीक बा। हमरो तनी बहुत तेज बा तनी ध के चल जा। तारा काहे यहाँ तेजी हो जाता है? तारा अलग तेजी रहला, हमारा दूसरे काम के तेजी बटे। हैं? का कर बाबू पेट खराब हो गइल बा तो। पेट खराब भइल बा? उठलो ना। पेट नहीं खराब भइल, बैठल बैठल खाली ठूसत रहे के बा आ दिन भर में पाछली जाए के बा। ये तरह में काम बटे, हम ये कुल करत रही ना, हम अपन कुछ काम धाम ना करी। तनी कह द ना तनी सा कल रख दो चल जाई। ए बैठो, हमरा तेजी बाटे दूसरे मर्दे, हम तैयार होते नहीं जल्दी। ए बाबू सुन ना कह द तनी रख दो तनी। आवे नहीं नू 2 घंटा में आ जाते नहीं, हमरा तनी तेजी बाटे दूसरे। अब तारा ये काम नहीं हमरा जिम्मे कि तारा के हगावत रही या खियावत रही, ये खाली तो बस इतने काम बाटे। तारा अब 2 घंटा खात रहे के बा, हगत रहे के बा। 2 घंटा हमरा से रहल जाई तनी कह के चल जा। ये मर तारा तेजी की बात ना बुझाला, हमरा कुछ दूसरे तेजी बाटे। और बैठे ना का करे के बाटे, कुछ करे के बा। हो जाई बाबू धोती में हो जाई। तोरी जाओ ऐसन आदमी एकदम दिमाग खराब। जब कहीं जाए के होला नू तो ताहार तेजी अलगे रहेला ना जा। काका ये काहे रोत रहो? बाबू लैट्रिन लागल बा कब से। अच्छा बाबू से कहनी तनी पानी धो दे तो खिसिया गइले। किसे गेलन? हम धोए तनी को तरह की काट ना खाता रह तू बैठो बैठो ठूसता रह। रुको, हम धो के आओ तनी। हैं बाबू धो के आओ तनी, रुको। ए मर्दी ई कुल रोके वाला चीज ह। चलो चलो धो देनी, चल बा चलो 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 हटाओ बाबू। चलो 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 अब बचा तुझ के रहले न आओ आओ तो केहू के दे पर हक दे। चलो चलो ये मर्दी ई कुल रोके के चीज है सब। अरे बाप रे, बैठा बैठा। अब बताओ का कहत रहन हो? का बताई बाबू कहता रे कि कहनी कि लागल बा लैट्रिन पेटवा खराब बा तो कहता रे कि इतना ठूसे लकाए। अच्छा के कहला तारे कितना खाए के खाली टर टर करत रहेला। देखो बबुआ कैसन दुनिया बा। मुझे बच्चा रहस तो कहीं मुँह देश कहीं हक देश दे पर समझ के तनियों से कुछ ना होके आज पानी धरे के कहते तो कहते के ठूसता रह। का समय आ गेल भाई काका? बताओ हमनी के जब छोट रहनी जा कितना माई बाप कष्ट सही के अपना औलाद के पालेला पोसेला। आई परिस्थिति में अगर हमनी कुछ कहल जा तो बाहुर तो लगबे करी। तू तो केहू के बाबू एनु हुआ देखत हर संस्कार कैसन बा। एगो बारे उनकर हित मित्र छूटल जाता बाबू माई के भैलू नहीं के उनका दिए। काका माई बाप से बढ़ के दुनिया में के बा हो? हाँ बड़ा बड़ा लोग कहेला कि माई बाप के चरण में ही चारों धाम बा। सहलो से बढ़ के बा ये दुनिया में? जे खूबसूरत दुनिया देखावल ओकरा से बढ़ के बा हो? बुझा जाओ तब न बाबू। अच्छा मत रो काका, वो बाप बनिए ना। हाँ वो एक दिन बूढ़ होई हैं। ऐसा नहीं खे जीवन में चक्र चलत रहेला। बचपन जवानी बुढ़ापा सब लौक जाई काका, सब लौक जाई। मत रो ठीक बा।
ठीक बा बाबू